अस्सलाम वालेकुम वेलकम बैक। जी त प्रीवियस वीडियोज़ में असी काफ़ी बेसिक शयूं कवर करे आया आहियूं। सो असां वर्ड खे सम्झोसीं, जॾहिं लेटर्स पाण में मिलंदा आहिनि त वर्ड ठहंदो आहे। असां लास्ट वीडियो में इहो सम्झोसीं। हाणे जॾहिं लेटर्स था मिलनि त वर्ड थो ठहे, पर जॾहिं वर्ड्स लफ़्ज़ था मिलनि त पोइ छा थो ठहे? ज़रूरी आहे जॾहिं बि लफ़्ज़ पाण में मिलनि त जुमिलो सेंटेंस ठहे? न, कॾहिं कॾहिं जुमिले खां अलावा ॿियूं शयूं बि लफ़्ज़ मिलाए ठाहींदा आहिनि। सो कहिड़ियूं शयूं अचो त सम्झूं। वर्ड्स लफ़्ज़ जॾहिं बि पाण में मिलंदा आहिनि त उन मां टे शयूं ठहंदियूं आहिनि, या त फ्रेज़ ठहंदो आहे, या क्लास ठहंदो आहे, या सेंटेंस ठहंदो आहे। तो सभ खां पहिरियां फ्रेज़ खे सम्झूं त फ्रेज़ आहे छा ऐं असां हुनखे कीअं था रिकॉग्नाइज़ करे सघूं, सुञाणे सघूं। ईअं न हुजे त असां सेंटेंस खे फ्रेज़ चई विझूं। फ्रेज़ में ॿ निशानियूं हूंदियूं आहिनि। फ्रेज़ पहिरीं ॻाल्हि त ग्रुप ऑफ वर्ड्स आहे, जीअं सेंटेंस आहे, हिन में को शक न आहे। पर हिन में असांखे कंप्लीट माना कंप्लीट सेंस फ्रेज़ में न ई मिलंदो। इन जे करे इहा ई ॻाल्हि आहे जेका हिन फ्रेज़ खे सेंटेंस खां मुख़्तलिफ़ करे बीहारींदी आहे। न त फ्रेज़ ऐं सेंटेंस में ज़्यादा फ़र्क़ु तव्हांखे नज़र न ईंदो। ॿी हिन जी कहिड़ी निशानी आहे, डज़ नॉट हैव मेन वर्ब। हिन में मेन वर्ब न हूंदो।